Assalam Alaikum. My name is Ali Memon. जीअं त अॼु असां एवरेज ऐं परसेंटेज प्रॉब्लम जो हिकिड़ो तरीक़ेकार ॾिसंदासीं त कीअं सॉल्व थींदा आहिनि। एवरेज प्रॉब्लम जी हिकु ॿ वीडियो मां पहिरियां ठाहे अपलोड कई आहे, जंहिं उहा न ॾिठी आहे त उहो ॾिसी वठे। उन में तमामु बेसिक तरीक़ो एवरेज जो मां सम्झायो आहे, एवरेज कीअं मालूम थींदी आहे। अॼु असांखे हिकिड़ो प्रॉब्लम मिलियल आहे, असां हिन ते हल कंदासीं ऐं असांखे छा मिलियल आहे ॾिसूं था ऐं कीअं हल कयूं था अचो ॾिसूं। यादि रहे त हीअ असां जेकी वीडियोस वग़ैरह आहिनि इहे इन लाइ आहिनि त जेके बि असां टेस्टूं ॾियूं था, जेके बि तव्हां अप्लाई कंदा हूंदो मुख़्तलिफ़ जॻहनि ते जॉब टेस्टनि लाइ, BPS 14, 15, 16, 17, बल्कि 8, 9% 9 BPS ते बि तव्हां अप्लाई कंदा हूंदो त माना मतिलबु जेका बि तव्हां टेस्ट ॾियो था उन में मैथ जा सुवाल तक़रीबन ईंदा रहंदा आहिनि। मां हर वीडियो में ॿुधाईंदो बि आहियां तव्हांखे त 100 सुवाल हूंदा आहिनि त 100 मां 20 खां 25 सुवाल मैथ जा हूंदा आहिनि। उहा जॉब जी टेस्ट हुजे या कंहिं यूनिवर्सिटी में एडमिशन जी टेस्ट हुजे या गेट जी टेस्ट हुजे या एडमिशन मास्टर्स जी हुजे, बैचलर्स जी हुजे या PhD जी टेस्ट हुजे, कंहिं बि टेस्ट में तव्हां वेंदो उन में तव्हांखे मैथ खे फेस करणो पवंदो। मैथ तमामु बेसिक हूंदी आहे ऐं तमामु आसान हूंदी आहे, बस थोरो सिखण जी ज़रूरत आहे, तवजो ॾियण जी ज़रूरत आहे। जेकर तवजो ॾींदासीं त को मसइलो न आहे, असां मैथ सिखी सघूं था। जंहिंखे मैथ सिखणी आहे त मुंहिंजो चैनल इफ्तिखार अली मेमन यूट्यूब चैनल सब्सक्राइब करे छॾियो त जीअं तव्हांखे जेके मां बेसिक मैथ जा प्रॉब्लम्स आहिनि तव्हांखे मोकिलींदो रहां त जीअं तव्हांजी प्रिपरेशन थींदी रहे। अॼु असां सिखूं था त ही प्रॉब्लम असांखे मिलियल आहे, थोरो असांखे हिनखे स्टडी कयूं। Aslam has secured 897 marks. यह पॉइंट नोट कर लीजिए। In his intermediate examination, however, total marks are 1100 in 10 subjects. So find average marks of each subject and percentage of marks. हाणे असांखे छा थो चए त असांखे फर्स्ट ऑफ ऑल असांखे एवरेज मालूम करणी आहे, एवरेज मार्क्स ऑफ ईच सब्जेक्ट। ऐं उन खां पोइ असांखे परसेंटेज मार्क्स ऑफ परसेंटेज ॿुधाइणो, मार्क्स जूं मालूम करणियूं आहिनि। ये ॿ शयूं असांखे मालूम करणियूं आहिनि जेके असांखे ॿुधाइणियूं आहिनि हिनखे। अचो त हाणे कीअं थींदो थोरो ॾिसूं था हिनखे। एवरेज मार्क्स ऑफ ईच सब्जेक्ट, जीअं त असां पहिरियां पढ़ी आया आहे एवरेज मालूम करण जो फार्मूलो छा आहे, obtained marks divided by total marks। हिते रहते त एवरेज मार्कूं मालूम कयो ईच सब्जेक्ट में, हर एक सब्जेक्ट में, त असां छा कंदासीं, obtained मार्क्स घणियूं आहिनि, ॿुधाईंदो था। obtained मार्क्स आहिनि 897। टोटल सब्जेक्ट्स करण एवरेज मार्क्स ऑफ ईच सब्जेक्ट, माना असां डिवाइड कंदासीं छा सां, टोटल जेके सब्जेक्ट हूंदा उन सां डिवाइड कंदासीं, त हिन खे डिवाइड कंदासीं त असांखे जवाब मिली वेंदो। हाणे हिनखे सॉल्यूशन कयूं। 897 खे असां 10 खां डिवाइड कंदासीं त जवाब ईंदो 89.7। इहो असांखे जवाब मिली वेंदो। एवरेज मार्क्स असांखे हिन में
बी सब्जेक्ट में 89.7 इन मार्क खयूं आहिनि। इहो असांखे ऑप्शन जेको पहिरीं पार्ट आहे प्रॉब्लम जो इहो जवाब आहे। हाणे असां ॿियो पार्ट ॾिसूं बी में छा थो चए त परसेंटेज ऑफ मार्क्स माना असांखे हिनखे परसेंटेज मालूम करणी आहे। परसेंटेज जो फार्मूलो असां थोरो ॾिसूं त परसेंटेज जो फार्मूलो छा आहे। परसेंटेज जो फार्मूलो आहे obtained marks divided by total marks multiply by 100। हाणे परसेंटेज मालूम करण असांखे ऑप्टेन मार्क्स मिलियल आहिनि घणियूं आहिनि 897। त परसेंटेज मालूम करण लाइ लिखंदासीं ऑप्टेन मार्क्स घणियूं आहिनि 897 ऐं टोटल मार्क्स घणियूं आहिनि 1100 मल्टीप्लाई बाय असां कंदासीं 100। हिनखे सॉल्व कयूं त हे ॿ ॿुड़ियूं हेॾे आहिनि त हे ॿ ॿुड़ियूं हे ख़तम थी वेंदियूं। बाक़ी असां 897 खे डिवाइड कंदासीं 11 सां। जॾहिं असां 897 खे 11 सां डिवाइड कयोसीं त असांखे जवाब मिलंदो 81.54। ठीकु आहे। हाणे ही असांजो जेको आहे जवाब थी वेंदो। 81.54 असांजो जवाब थी वेंदो। अहिड़े तरीक़े जा अलाए केतिरा सुवाल ईंदा रहंदा आहिनि जेके असांजे एग्ज़ाम्स में ईंदा आहिनि। तमामु आसान हूंदा आहिनि पर थोरी ॻाल्हि जे करे असां रहिजी वेंदा आहियूं। असांजी प्रैक्टिस न थियल हूंदी आहे। तव्हांखे या आहे त सभ खां पहिरियां जॾहिं बि तव्हां कंहिं टेस्ट में वियो प्रैक्टिस करे मैथ जी प्रैक्टिस करण खां सवाइ न वञो। मैथ जी प्रैक्टिस कंदो त इनशाला तव्हां मैथ में जेके बि सुवाल हूंदा तव्हां फुल मार्क्स खणी सघो था। उमेद आहे त तव्हांजो कॉन्सेप्ट क्लियर थी वियो हूंदो। वधीक जेकॾहिं को क्वेश्चन हुजे तव्हां कमेंट करे सघो था या असांजो ऑनलाइन कोर्स आहे जेको ज़ूम ते असां अटेंड कंदा आहियूं उहो तव्हां ज्वाइन करे सघो था। थैंक यू। अल्लाह हाफ़िज़।